ये झकमकहा साड़ी वो, झकमकहा साड़ी ना। काय करत हो दीदी? ए, चाउर निमराई चलत जी। चला, काल लुए जाहा त, काल लुए जाहा तेल मने जाना भाई। काल तो हमन खन गे हन नान कोई बा। Oh no! तीनों चारों कोई। मैं नहीं जाना, जाहा काल जरूरी हे। चल, मैं दुनियादारी ले नहीं जाना, मोर खेत लुआना चाही, बात खतम। ये तो हमन नान कोई के बनिहार चल देन, कैसे जाबो दादा? नहीं, खन गे नान के माता। खाली रिसन तो चल देते। तो कका के का करत हे, का खास बात हो कर? गरवा चरात हे भाई। हमन नहीं जानन भैया, हमन काल का कर म खन गे हमन। मैं नहीं जाना, काल मोर म जाहा, बात खतम। काल जाना जरूरी हे मोर म। ये दे अभी के। नहीं जाना, काल मोर खेत लुआना चाही, बात खतम। सुनन जी, मैं तुम्हर से छोटे तो मैं एक ठे बात कही सकत। हाँ, पूछे सकत। ये दे माँ कसम, दू दिन पहली के बात हे, ओकर गुल्लू मन के हम गए हमन लुए बर खन गए, वान कोई बला के लेगिस हमन। वो बेचारा 2 दिन हो खेत नहीं लुआए, आन कोई तुम चल दे। वो बेचारा ल कतका दुख लागिस होही। अरे, अति दुख। त ओकरे बात कहा था जी, हमन आन कोई के म खन गे हन भैया, हमन नहीं जानन। मैं नहीं जाना, मोर खेत लुआना चाही, बात खतम। ओ भाई। दिन भरवा खावत। चुप। काल हमन आन कोई के म खन गेन भैया, हमन नहीं जानन। मैं नहीं जाना, काल मोर खेत लुआना चाही, मोर लइका रोवत हे, अपन तुमन डिसाइड कर लो। का हे तेला अपन डिसाइड कर लो। मोला मोहिनी।